तुमन काय करत हव बे? एकरा, इतने तार घाम झुरत हे तुमन, एकरा बैठे हा। एकरा आलू छीलत हन, आलू खाबे? नी देखत हस, बैठे हन एकरा, घाम तापत हन, घाम, का करबे? लाइट के तो ऐसी के तैसी, दिन भर म तो गोल होथे होथे, बिहन्ने ले शुरू हो जाथे एकर तमाशा ह। इतने तार गर्मी में बिहन्ने ले कोन लाइट गोल करथे? रहा बतात हे बिजली बिल वाला मन ला, इतने तार भेजत हे बिजली बिल कि लाइट गोल करत हे, ये तमाशा हो रहा है यहाँ पे। Hello, hello. हाँ हेलो, मैं बिजली ऑफिस ले बिजली चंद बोलत हूँ। तैं कोन बोलत हस, हैं? मैं तोर बाबू बोलत हूँ। का करबे? तुमन के तमाशा का होत हे, हैं? ये तो बिजली बिल देत हन, कम पड़ जाथे काय? बिहन्ने लाइट गोल करत हे, समझ नहीं आथे तुमन ला। इतना गर्मी हे तभो ले तुमन लाइट गोल करत हे। शरम वरम लागथे धन नहीं लागे कछु? दया दृष्टि लागथे धन नहीं लागे? आदमी मन कैसे जियत होही तेला? देख यार छोटे, हमन लाइट गोल एकर बर करे हन, काबर कि कल रतिहा बहुत गर्रा धुका कर रहिसे। अउ ओमा पेड़ कछु कहीं मन टूट गे हे ना, त तार वार मन टूट गे हे, तेकर ले लाइट गोल करे हन। नहीं तो लाइट गोल नहीं करते ना, त तोइच मन चटक के मर जा रहता अभी। ऐसे का? सॉरी, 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 गलती हो गई है। लेकिन आन दिन घलो तो लाइट गोल करथे, तब कैसे? मान ले कल तो गर्रा धुका कर रहिस त तार मन टूट गे हे, आन दिन तो नहीं हो रहिस ना, तब कैसे? 10 मिनट में आ जाही ना यार, काबर टेंशन लेथस तेहा? हैं? 10 मिनट नहीं रह सकस का? इतने बड़े वीआईपी आदमी हस तेहा? काट दूहूँ तोर घर के लाइन ला, ज्यादा होशियारी झाड़बे त। मत फोन करे कर बार बार। ए, ना गा, ना गा, मत काटबे लाइन ला। मैं तो इसने मजाक करत रहेन। मजाक करत रहेन, मजाक करत रहेन। तैं तो सीरियस ले लेथस। मैं तो इसने फोन करत रहेन, टाइम पास नहीं होत रहिस त। चल ठीक, चल ठीक, अब फोन रख, अउ चुपचाप सुत। ये लाइन वाला के तो बड़ पावर हे, मोला छोड़ दिस। का करबे अब लाइन मैन हे। अम्मा, ए अम्मा, चाय पानी लान ना वो, चाय पानी। अति बेर के बैठो हे एकरा, मोला चाय तक बर नी पूछस। शुरू बरस तो कर ले रे असाद, चाय पानी मांगत हस। अभी अभी उठे हस, खुशी मुंह में चाय पानी मांगत हस। कहूँ ना वो, चलथे वो बिहन्ने बिहन्ने ले, चाय पानी ही चल जाथे। भात साग थोड़ी मांगत हूँ, चाय पानी तो मांगत हूँ। वैसे भी काज हो जाही। हाँ? तैं असाद के असादे चली बेरे, तोर बाबू सही, वहू उसने करथे, बिना बरस ही से चाय पानी मांगत रथे। असाद, असाद बाप अउ असाद बेटा, एकेच तो रही। ओ, तहूँ केचर केचर झन तो कर, चुपचाप जा चाय लानबे। तहूँ बिहन्ने बिहन्ने चिल्लात हस, एक तो बिजली बिल वाला ह चिल्ला दिसे, तहूँ चिल्लात हस, जा चाय लानबे जा। छोटू, ए छोटू, कहाँ हस बे? छोटू, घर मा तो हबे? रूम मा हूँ, अंदर आ, अंदर। का करथस बे तैं घर मा? लाइट गोल हो गे, तभो ले तैं घर मा घुसरे छस, पसीना वसीना नहीं फूटे काय तोर? का करबे यार, लाइट गोल हो गे तब। रसायत तो पड़ी हे बिसनेच। चल ना, खोल कति घूमे जाबो। चल तो, घर मा बैठे बैठे ठीक लागिस महू ला। चल ना, खोल कति घूम के आबो। हाँ, चल, चल, चल। आज अब्बड़े घाम हे यार, अब्बड़े घाम हे। सही में तो कंजौरा फट गे हे। हाँ? हाँ यार, हाँ, ये साल तो बने घाम झुरत हे। एती अंडा ले फोड़ के पथरा म मढ़ाए ना, त तुरंत चूर के पक के बन जाही हो तो। तइसने घाम झुरत हे। तुमन काय करत हवे? एकरा, इतने तार घाम झुरत हे, तुमन एकरा बैठे हे। एकरा आलू छीलत हन, आलू खाबे? नहीं देखत हस, बैठे हन एकरा, घाम तापत हन, घाम। का करबे? पूछत तो हन एकरा तुमन का करत हो तेला, पूछत तो हन, अउ कछु थोड़ी बोलत हन। अब कलवा, तुमन घर तो नवा फ्रिज ले हेबे, यानी ठंडा पानी लान दे, बर्फ वाला ठंडा पानी। चल बे, फोकट मा हे फ्रिज हे, तोर बर ठंडा पानी लान हे। 10 रुपया देबे त तोर बर ठंडा पानी लानहूँ, देबे का? एक घूंट पानी बर तें पानी पैसा मांगबे बे, हैं? दोस्ती के सलाह देथस तें? बिजनेस में दोस्ती वोस्ती नहीं देखबे, पैसा देखथे पैसा। पैसा लान त तोर ठंडा पानी दूँ, ठंडा पानी। अउ का बे, अउ का? फ्री में आहे का पानी हे? ठंडा पानी पीबे, बड़ा होशियार। चल हटा बे, हमन का ठंडा पानी नहीं पियन। ओकर ले अच्छा तो हमन पेप्सी बिसा के पी लेबो। त भारी पैसा मांगत हे। हाँ, जाना तबे, जाना। तोला कौन रोकत हे, जा। अगा, दुकानदार, दुकानदार, पेप्सी दे तो गा, पेप्सी, 2 रुपया के। पेप्सी तो मिल जाही तुमन ला, लेकिन ठंडा नहीं मिले। ठंडा नहीं, काबर कि आज लाइट गोल हे ना, तब फ्रिज नहीं चलत हे। ठंडा नहीं मिले तुमन ला, गरम हो गए हे। आज पूरा दिने खराब हे यार, सुबह से तमाशा होत हे। नहीं तो इहाँ आए त ठंडा नहीं मिले कहाथे, लाइट गोल नहीं हे। अब का करी बता तो, अब का करी? ठंडा तो नहीं मिलत हे, गरमेच पेप्सी पी ली। चल बे, गरम पेप्सी पीबे, छाती जर जाही ना त जानबे। चल तो भैया, लाइट आही ते घनी आबो, ओ घनी बढ़िया ठंडा होए रही।